हीअ प्रॉब्लम ॾिसो त इफ एक्स खां मां वाए का मां ज़ेड बी द डिजिट्स ऑफ अ नंबर बिगनिंग फ्रॉम लेफ्ट द नंबर इज़ चारि ऑप्शन ॾिनल आहिनि सो हीउ पेपर सॉल्व कयूं पिया पाण पहिरियों नंबर क्वेश्चन जेको आहे सो ॾिसो त ही कीअं सिम्प्लीफाए थींदो सॉल्युशन क्वच्चन चवे थो त जेको एक्स का मां वाए ज़ेड आहे बिगनिंग बिगनिंग फ्रॉम लेफ्ट साइड मीन्स अगरि हीअ अगरि असां ॾिसंदासीं त इहे थींदा जेको आहे सो वंस सो इहे जेके आहिनि से टैन्स ऐं एक्स जेके आहिनि से हंड्रेड्स क्लास फोर में जेके आहिनि से इहे ॿार पढ़ंदा आहिनि तव्हां ॾिसी सघो था क्लास फोर में मौजूदु अथव सो इनखे सिम्प्लीफाइ करण लाइ हाणे ॾिसो इहे अगरि एक्स आहे त एक्स खे मल्टीप्लाए कंदासीं हंड्रेड सां उन बाद में प्लस वाई के मल्टीप्लाई मल्टीप्ल टेन से हे हंड्रेड साइन टेन सेन हे वन सान तो जेड के जो सो मल्टीप्ला वन से सो ही वा हंड्रेड एक्स प्लस टेन वाई प्लस जेड सो जो एक्स वाई जेड वो बराबर है हंड्रेड एक्स प्लस टेन वाई प्लस जेड मीनसो सही जवाब आीडाक